जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। तो संगवारी हो, फाइनली जाए के दिन आ चुके हे। अब कब जाबो? हमन ह परसों जाबो। तो अभी पैकिंग वैकिंग करबो, कपड़ा वपड़ा मन ला धोए हन, लेकिन गिर गे पानी। आज मौसम अच्छा हे, इसीलिए धोए हन, तो गिर गे पानी। अउ मैं ह आज कुछ बनाए हव, कुछ बनाए हव संगवारी हो, देख सकत हो, ये हरे काजू कतली। एकदम ना बना बना के मन लगत रहिस, ओकर बाद रेसिपी देखे हव, मतलब पहले के याद रहिस थोड़ा थोड़ा रेसिपी ह, लेकिन ना, गड़बड़ मत होए, उतना उतना महंगा काजू रहिथे करके ना, मैं ह रेसिपी देखे तुरंत से बनाए हव। पति देव ल पता नहीं कि वो ओकरे, मतलब कि बैटर रहिस हे, जेला बनावत रहिथे ना, वो हलवा ही समझत रहिस हे, तो वो हलवा ही समझे अभी तक। अब का हरे, वो नहीं जानत, टेस्ट नहीं करे, आही तो ओकर रिएक्शन देखबो। तो चलथन अभी छत, माँ अउ बेटू ह बाहर में हे। बहुत पानी गिरत हे, मतलब सिटिर सिटिर वाला झड़ी टाइप, लेकिन ठंडी नहीं करत हे। हाय, वाओ। अरे, अउ डैम ला दिखात हव हमर मन के, ये दे गाँव के, ये दे, ये हरे हमर गाँव के डैम। पानी देखबे पूरा इहाँ तक आही, इहाँ तक। अउ ओती दिखाऊँ, चलो। अइसने भर जाथे, अरे बनही हे, हाँ। धूप आही तहने पूरा बन जाही। ये देखो, यहाँ से एकदम इतना दूर दिखत हे। तो संगवारी हो, कपड़ा वाला ना मैं ह धो रहे हव, धूप कर दे अइसे करके पति देव के। मोर कपड़ा मन ह तो लेगाही तेन मन तो पूरा धोवाए हे। एकरे लोअर टी शर्ट रहिस, एक ठन जींस रहिस हे। तो चलो एला सुखो लेता हूँ। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला फिर से एक बार जय जोहार करे हूँ, काबर कि दूसरा दिन हो चुके हे। कल मैं व्लॉग नहीं बनाया हूँ, काबर कि कल मैं ह पैकिंग ही नहीं करे हूँ, रात हो गई रहिस था। अब आज करूँ। अउ हाँ संगवारी हो, अउ एक अउ बात है कि ना कल कपड़ा मन भी नहीं सुखाए रहिस हे, कर तो कैसे करते हैं ना पैकिंग ला। तो आज करत हूँ, अभी सुबह हो चुके हे, खाना वाना सब चीज़ बन चुके हे, एमन नाश्ता कर चुके हे, मैं नहीं करे हूँ अभी। अभी मैं पैकिंग करूँ, ओकर बाद रूम के साफ सफाई करूँ। तो चलो व्लॉग में बने रहो। सबसे पहले ही करबो हमन ह पति देव। तो संगवारी हो, सबसे पहले पति देव के पैकिंग करबो, ओकर बाद मोर करबो, या फिर हिया के करबो, ओकर बाद मोर करबो। तो चलो व्लॉग में बने रहो। ओ, ये देख बाप बेटी ला, हिया, हिया। बड़े बेटी, बड़े बेटी। पूरा हिया के कपड़ा निकले हुए, कौन कौन ला लेना है देखे ले लागही। सुन ना, स्वेटर ला भी पकड़े लागही एक ठोक, ठंडी बोली होती त एक ठोक धरे चल लागही बैकअप में। बैकअप में धरने बेटी, बड़े बेटी। संगवारी हो, कल ना मैं ह येला बना रहे हव काजू कतली, लेकिन ये तो सूखबे नहीं करत हे। अब 1-2 घंटा देख ले तो नहीं सूखी ना, तो फिर से गरम करके जमाहूँ। अब ये ह ना खा डरिस संगवारी हो, जान डरिस एला खाहूँ खाहूँ ऐसे किहिस त एला खाए हव। कैसे लगत हे अब बताते हैं, ते तो वैसे भी खा चुके हैं, मतलब कि कैसना टेस्ट आवत हे एला बता मोला फटाक से। भयानक टेस्ट है। हाँ, कैसने लागत, कैसने लागत हे? एकदम टेस्टी। काय ऐसा लागत हे? समझ नहीं आवा। अरे सच सच बता ना। काजू कतली का तो लागत। एकदम ना। अब तो ये बनाना है दिवाली में घरे में। हाँ। हमारी पैकिंग करता हूँ। चल, का का लेबे तेला बता तोला। एला। एला, ये तो भारी रहिसे सुख के हे। एला। ये ना हल्का सा कच्चा लगत मोला देती बर। ऊपर तो सुखा। ऐसे करे पलट पलट। एला। ए देती रख, तोर लेगना है तेला। थोड़ा सा इग्नोर करो, ये मैं से रूम है। चलो। ओकर बाद ओती नीचे में भी कपड़ा है तोरे। ओती भी कपड़ा है, ओती भी कपड़ा, दाल रे, इतना कपड़ा है कर भर नीचे में भाई दी में। एकरे तो हन के कपड़ा है, बहुत कपड़ा लेवा है करवा, लेकिन ए तरी हद बाहर। हाँ। 5 दिन के हिसाब से धरना, मतलब जींस ला ज्यादा मत धरबे, लेकिन जींस त गंदा होथे चिखला पानी में, दिक्कत तो ही है। धर चल तोर हिसाब से, हर जगह कपड़ा ही कपड़ा है कर। वही नीचे में हे, हे मन गंगा गरे तल देह तेन वाला है। नहीं लगा, टी शर्ट, टी शर्ट धर ले ओकर अच्छा। दो भट्टा उट्टा मन ला। देवाला धर ले ग्रीन ला। ते निकाले ही नहीं हस। पहिन के काला जाबे? नहीं धरा, नहीं धरा। नहीं धरा छरा ला? संगवारी, ओकर बर तो होगे, ओदी कम धरत होहा। तीन ठो टी शर्ट, दू ठन जींस, लोअर टी शर्ट, अउ मोर कपड़ा। मैं तो साड़ी नहीं लेगव। साड़ी नहीं लेगव मैं हा। रायपुर जाओं ना, त एला पहिनाओं ना, एला लेगहूँ एक ठो, एक ठो एला लेगहूँ। दू ठो कइसे, एक ठो मंगाए हव, ए दू ठो के, अउ बाकी ले उइती लेबो, पहिनबो। मोर पर्स कोन ला लेगव समझ नहीं आवत हे, एला लेगव का, एला लेगत हव। अउ देला बेटी के कपड़ा धरे बर। तो चलो संगवारी हो, पकड़थन बेटू के, अउ का का पकड़त हव, एला आप मन ला दिखाहूँ, अउ कोन कोन जगह में ना एकर सामान मन ला रखथव, एला भी बताहूँ। चलो तो संगवारी हो, सबसे पहला ना ए जगह मोर बेटी के पाउडर ला रखथव एक ठोक में, अउ एक ठोक में ना एकर पानी के बॉटल आही, अउ एक ठोक खाली रही, ठीक है। अउ दूसरा ना एमा एक ठोक ये वाला ओकर बुखार के सिरप हे एक ठोक, अउ ये D3 के विटामिन, ये डेली पीथे D3 वाला ला, अउ बुखार के ला पकड़े ले लगही, है ना, कभी भी बुखार उखार आगे त ऐसा करके। बाकी ला मैं हा ये जगह नहीं डाला, एला एक ठोक रैशेस क्रीम ला डाल देथव संगवारी हो, ये जगह एकदम जरूरी है रैशेस क्रीम हा, काबर कि दिन भर डायपर में रही, मतलब लगाना है इसे टाइप से है। ओकर बाद है ये वाला कंपार्टमेंट ना, एमे डालना है मोला एकर कान के, एला डालना है, मतलब कि एला काय बोलथे, मैं भुलावत हूँ। मत ना बेटी, मत कर। फिर संगवारी हो एकर नेजल ड्रॉप हरे सर्दी के। फिर ए हरे जैसे लाल लाल होगे ना शरीर में कोनो भी जगह इन्फेक्शन टाइप से, तो फिर ये ला लगाथे दी, ठीक है। ओकर बाद है पेट खराब होगे तो ये टमी रोल ऑन, ए का हरे हींग के हरे संगवारी हो, एला ना ऐसे निकाल के ना ऐसे रोल कर देबे पेट में, ऐसे बोर्री के अगल बगल में, ओकर बाद ऐसे 2 मिनट रगड़ देबे तो हाँ आराम मिलथे बहुत। ओकर बाद हे एकर बॉडी लोशन, इमे डालहूँ सबला। फिर हे एकर ये शैम्पू, एमा मैं नहला भी सकथव, एमा बाल भी धो सकथव, ऐसे टाइप से 2 इन 1 टाइप है, ठीक है। और ओकर बाद एला बंद कर देथन। और मेन सबसे ज्यादा जरूरी ये हरे एकर नाखून काटे के, तो एला मैं हा एक साइड देवाल में रख लूँ। ये वाइप्स रखे हरे एक साइड है, तो एमा ये आ जाही संगवारी हो। ओकर बाद एकर टिक्की पाउडर वाला ला ना आन जगह रखूँ, और एक जगह है ये वाला, एला रखूँ मैं एक जगह। ये है कुल्लू पोछे के एकर, एकदम जरूरी है। अभी मंगाए हूँ, आप मन ला दिखाए अच्छा वीडियो में, पाँच ठो मंगाए हूँ वो, इधर चार ठो के। ये नहीं आवत लगत है जगह, ये नहीं आवत, तो फिर एला मैं रख देता हूँ जगह, फिलहाल के लिए, बाद में मैं चेंज कर लूँ। ओकर बाद संगवारी हो सबसे ज्यादा अउ जरूरी है सैनिटाइजर, हाथ गंदा हो जाथे ना, तेकर लिए बार बार तो पानी में नहीं धो सकत है ना जा जा के, तो फिर अगर ये जगह ही कहीं जगह रख देथो, नहीं आवत है, तो फिर एला मैं हा एडजस्ट कर देता हूँ फिलहाल के लिए। आगे में फिर ये साइड में अउ दे संगवारी हो बॉटल रखे हरे, एक ठोक में बॉटल भी और एक ठोक में ये भी। अभी सेरेलेक्स वगैरह मतलब रखना है। तो संगवारी हो अभी ना पकड़े बर एकर कपड़ा ल देखत रहे हो ना, तो ऐसे लगत कि ना एको ठोक ना बाहर जाए के लायक नहीं है ऐसे करके, लेकिन ऐसे है भाई ये वाला, लेकिन मन थोड़ा से बड़े बड़े है बे, तो फिर एला नहीं पहना सका। और एकर बर तो वैसे भी कपड़ा लेना है बे, तो वही साइड में पहना लूँ, लेकिन ना फिर भी रखे ले लगही संगवारी हो। तो ये वाला रॉम्पर ला एक ठोक ना रखत हवा, ओकर बाद हे, चलो बैक से दिखाता हूँ। ला संगवारी हो, एला रखूँ। ओकर बाद हे ये वाला, ये मोला बहुत पसंद है, ये वाला ड्रेस है एकर। ये ला दो हो गए, फिर ये तीन हो गए, फिर ये चार हो गए। और ये तो इसे मैं बाहर नहीं पहनाते हूँ, लेकिन फिलहाल मजबूरी है तेकर सेती एला लेगत हूँ और एक ठो एला लेगत हूँ, बाकी वो लेबो तो पहनही ना बेटू। छुछू कर रही पूरा। अले डायपर भी निकाल के रखे हूँ संगवारी हो, कम से कम 20 पीस रखत हूँ, बाकी अगर कम पड़ जी तो ले भी सकथन। अउ ना एकर ना एक दो ठोक ना एला भी लेगहूँ मैं, ऐसे पजामा ला। अगर ठंडी वंडी कर दे फिर दिक्कत आ जाही ना, तो फिर अउ स्वेटर भी रखहूँ संगवारी हो, एक आध ठोक स्वेटर रखहूँ एकर लिए। ये वाला ला नहीं, अच्छा नहीं है, वाइट ही अच्छा लगत हे। ये दोनों ला रखत हँव। तो संगवारी हो, पैकिंग के 80% हो गए और 80% पैकिंग हो चुके हे संगवारी हो, 20% बाकी हे। त मैं यहाँ अपन क्रीम पाउडर मन ला धरत रहेंव ना, त लिपस्टिक ला छिले हँव, तेकर नाम से अभी लगा ले हँव। बाकी चलो नहा वहा के रेडी हों, मैं बाल वाल धोए हँव आज। और थ्रेडिंग ला मैं खुद बनाए हँव, देख सकत हो कैसे बने, कमेंट में जरूर से बताहू दे। ठीक है, कैसे बनाथव करके पूछहू ना, त मैं जरूर से बताहूँ एक आध दिन कमेंट में। कमेंट में पूछहू तब मैं हा वीडियो बनाहूँ, ठीक है। तो जल्दी से कमेंट करहू संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो, मोर बेटी के मस्ती दिखावत हँव आप मन ला। चश्मा को खेल रही है पूरा। हिया, हिया, चश्मा को खेल रही बेटा। हाँ, हिया, ए हिया। त संगवारी हो, पैकिंग हो गया डन। अउ आप मन सोचहू आजे जाही कि आज नहीं, कल जाबो हमन ह, लेकिन आज हमन ह कहीं अउ जावत हन। तो ये देखो, ये एक ठोक हो गए, ओकर बाद बेटू के, फिर ये मोर, त अतना कन हो चुके हे संगवारी हो। तो चलो, आज के व्लॉग बस अतका रहिस हे। अब जेन व्लॉग आही तेन ह एकर बाद से वाला आही। तो मिलथन नेक्स्ट व्लॉग में। कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताहू, अच्छा लागिस तो लाइक जरूर से करहू। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।